आज हमने मोथूपुर पहुँचली है, ये हमने के बड़ी सौभाग्य है। आओ यहाँ जब मंच बनल है कि ना, ओकरा बारे में थोड़ा सा जान लू। तो अंधेरा चौकी से चौकी लाके, अंधेरा चौकी से चौकी लाके ये स्टेज बनैली है, आ दरियापुर से दरी लाके भैया यहाँ बिछैली है। बिजली आयल बिजुलिया चक से, बिजली आयल बिजुलिया चक से, तारी पर से तार, अहल्ला गुल्ला करबत त सब मेहनत भेद बेकार। चुपचाप होके सुना, चुपचाप होके सुना, देखा तोहने ला कौची कौची ले ली है। त खीरी मोड़ से खीर मंगाए, खीरी मोड़ से खीर मंगाए, जलपुरा से पानी, खीरी मोड़ से खीर मंगाए, जलपुरा से पानी। आज सुनाएम हम तोहनी के मगही के कहानी। हमर मंच पर एक से एक लोग जुटल हथिन। बड़ाई के पात्र हथिन पराशर जी, जे चौपाल के 10वां चौपाल लगातार लगा देलथिन। बड़ाई के पात्र हथिन हिमांशु शेखर जी, जे विष्णु पद से लेके राज्यपाल के राज्यपाल भवन तक पहुँच गेलथिन एकदम पैदल। ओकरा में ऋचा झा भी हलथिन, जे एक कोस भी पैदल न चल हलथिन, वो विष्णु पद से लेके वहाँ तक पहुँच गेलथिन। तो हमनी के मगही में एक से एक धुरंधर हथिन। धर्मेंद्र बाबू पूरा मसौरी इलाका के धैले हथिन कस के, जितना पत्रकार साहित्यकार कलाकार हथिन सब हुआ बंधायल हथ। एने मणिकांत बाबू हथिन, इनका पूरा भार मिलल है कुर्था के। इधर जितना इलाका है ये इलाका के मणि यही हथिन। ओने पवन तन पवन तरे हनुमान हथिन, उनका अरवल देखा देख में है। बताओ कितना धरोहर चीज हमने के है, बाप रे बाप। देवन मिश्र यही टकारी महाराज के, जिनका नाम हिंदुस्तान में ना वर्ल्ड में हुई थे। आज देवन मिश्र के चर्चा बहुत दूर तक ले हो रहा है। साहित्य में तो उनका इतना नाम हो गई है कि मिथिलेश बाबू उनका पर नाटक लिखत लिखत फिल्म तक बना दिलथिन है। हम याद करे चाहे थी उ दिन जहिया हम 82 में केमिस्ट्री में बहाल हुई है, आ केमिस्ट्री छोड़ के 90 में मगही के व्याख्याता बनली। तो लोग यही कहते हैं कि आए हो तो कौची के प्रोफेसर है, मगही मगही को चाहिए हो, ये सब बोला ये सब पढ़ाई हो एकरा। कहले कि हाँ बाबू, जहाँ जाई तो लोग कहे कि कौची आई हो, हिंदियों न मगही। लेकिन 1990 के बाद है जब हम रिफ्रेशर कोर्स में गेली इलाहाबाद विश्वविद्यालय में, वहाँ के मोहन अवस्थी हिंदी के विभागाध्यक्ष हलथिन, लोक भाषा के प्रकांड विद्वान हलथिन। हमने पूरा इंडिया से 27 गो व्याख्याता वहाँ पहुँचे रही भिन्न भिन्न भाषा के, सबसे पूछल जा रही। सब कोई खड़ा है, कहे कि हम फिजिक्स के प्रोफेसर हैं, कोई कहे कि केमिस्ट्री के हैं, कोई कहते कि हिंदी के हैं, सबके बैठा देवल जाए। हमरा से पूछल गेल तो हमरो लगल कि कौची कही कौची न कही। कहली कि ना, हम जे ही से ही कहम। हम उठ के कहली कि मगही, जैसे मगही के नाम ले ली जितना आदमी हलथिन सब हमरे दिन ताके लगल कि मगही कौची है भाई। कहली कि रीजनल लैंग्वेज है। प्रभुनाथ बाबू मंत्री हलथिन, वित्त मंत्री, वो हो गए हलथिन। हुआ सबके बैठा के हमरा से बहुत देरी ले बातचीत होले। आ मोहन अवस्थी इतना खुश होलथिन, कहथिन कि बैंक रोड में हमारे घरे चलो। हम वहाँ गेली, एक बोझा लोक साहित्य के किताब देलथिन आ इतना गदगद होलथिन। वो दिन से हमर छाती जे हले कि ना इतना हो गई। आ वो दिन से 1990 से लगातार हम मगही में ही कहे चाहे तो बोले ही, एकदम गर्व से कही कि हम मगहिया ही। हम अपने के वो बात बतावल चाहे थी, मगही के बदौलत साहित्य अकादमी नई दिल्ली, जहाँ से 11 करोड़ रुपया के पुरस्कार हर साल बटे है, हम मगही के चलते बिहार के पहला आदमी है कि साहित्य अकादमी के जूरी के मेंबर बन लिया। और मगही में पहला पहला पुरस्कार मगही के डॉक्टर राम प्रसाद सिंह के देवल गेल। हम 2002 में हम साहित्य अकादमी में गेली। बाप रे बाप, इतना बड़का बिल्डिंग देख के हम तो दंग हली दिल्ली के। वो पूरा अथी में पूरे हिंदुस्तान के 3 गो आदमी हमने जूरी के मेंबर हली। मिलल प्रोसीडिंग लिखली, एक आदमी के लगे अपन ही के लिखेला है, हम लिखली और तय कैली कि डॉक्टर राम प्रसाद सिंह के भाषा सम्मान पुरस्कार मिले के चाहे। तो मगही में पहला पुरस्कार 2003 में मिलल डॉक्टर राम प्रसाद सिंह के। आज तक ले 2 आदमी की मिलल है, तीसरा अभी न मिलल है। तो मगही हमने के संस्कार के भाषा है, हमने के दिल के भाषा है, माय के भाषा है, मान सम्मान अगर अपने चाहे थी तो जबले माय के घर में मान सम्मान न मिलत तो अपने के कहीं सम्मान न मिलत। एकदम दिल खोल के मगही के सेवा करूँ। अब आज आज तो ऐसा स्थिति हो गई है कि जहाँ देखी थी जहाँ मगहिया लोग मिल जाए इतने ना। अब तो हमने कि आ गई है मोबाइल, मोबाइल पर देखो, यूट्यूब देखो, फेसबुक पर देखो, एक से एक कार्यक्रम हुई थे। और एज में बगले में देखो ना भाई, बिल्डरवा के पापा कितना चमक गए, देखो कल्याणी, देखो विश्वजीत के मागी बुआ आ एने तो भाई यार बड़ा खुशी भेलै। हम देखे थे बहुत दिन, ढेर दिन से बघिनिया चाची बघिनिया पूरा करके लायक वाव आ गई थी। तो अब तो लाइन लगल है। हम लैकन के 1990 में कहली कि मगही में नाम लिखाओ बाबू, तो लिखावे अन्य कटा ले मगही कुछ पर हम। आज ये स्थिति हो गई है कि आज ऑनर्स में सब सीट फुल, बिना कहले सब सीट फुल। ई लेल कि 128 गो वैकेंसी 10+2 में आयल है, जकरा में 6 गो विद्यार्थी हथिन, 6 मास्टर हो गए 10+2 में। फिर आ रहा है 115 वैकेंसी 4 में, लड़का हथुन 3 गो, तीनों के नौकरी हो जाए। बीपीएससी परीक्षा में अगर 100% 100% अगर रिजल्ट होल है टीचर के तो है मगही के। फिर 115 में देखो तीनों के ये तीनों के नौकरी हो जाए। और लोग ना पढ़ावल चाहथिन। एकदम एगो उदाहरण देखियो, हमरो बेटा एगो है, 2 गो बेटा वो दोनों साइंसे पढ़ ले है, मैथ में 98 नंबर अलै, छट गेल, छट गेल, आ एगो के 63 नंबर ओकरा हो गेल। तो देखो भाषा के लाइन, ये लूप लाइन है। अरे तो पहुंच न जा, कोई भाषा के जानकार होना बुरा न है, लेकिन अपनी मातृभाषा सर्वोपरि है। अगर तुलसीदास अवधि में रामायण न लिखतन हल, शेक्सपियर अगर अंग्रेजी में न लिखतन हल, विद्यापति मैथिली में न लिखतन हल, तो ये महान न होतन हल। महान होने के पीछे एक कारण यही है कि वो अपन मातृभाषा के अपनेलन और आज माइलस्टोन बन गए। तो अगर कुछ करेला है तो माए के भाषा में एकदम दिल के बात हमने रख दे, लिख दे। तो कितना परिवर्तन हो रही है। हमने सब मगहियान कुंभकर्णी नींद में सुतल हो, जागे पर सरकार आवाज से न सुने है। आवाज सरकार जो है कि ना वो अपन उतना में रहली सर के गला में जाए लिखित बात से समझे है। तो जनगणना बहुत दिन पर हो भाई, इंसाफी जनगणना होवेला है। तो जनगणना में जितना मगध के लोग हथिन सुतल कुंभकर्णी नींद में जग जाते। आउ जब ही अपने ही टीचर मास्टर हथिन तो मातृभाषा के कॉलम में मगही लिखते थे। एक पहले जनगणना होल हल कि ना, तो हमरो ही आयल हल, लेकिन मास्टर साहब बिना कहले ही लिख देलथिन हिंदी। कहली कि तू का लिखित हो? तो कि मगही ना हिंदी। कहली काहे? तो कि तोरा तो सब सब एम ही कैले हवा, तो तोरा भाषा मगही हवा, तू अब हिंदी हो गल। खेसियली ओकरा पर पूरा आ कटवा के फिर लिखबैली मगही। तो वो बेटी मगही कम हल। अगर मगही 2 करोड़ पहुंच गए तो बिना कहले भारतीय संविधान के अष्टम सूची में मगही जुट जाए। इसलिए तमाम मगहियन से हमारा निवेदन है, आग्रह है कि मगही के मातृभाषा में कॉलम में नाम लिखते और भारत सरकार तक पहुंचाते, तबे जाके हमने के मगही के कल्याण हो। अपने चीजाव जान जाओ, मगही में बड़ रोजगार है। अभी पटना में 46 करोड़ के लागत से हेक्सा भवन बनी थे, जकरा में मगध के जितना उत्पादन होए आ कार्यक्रम सब उहे में होए। तो कार्यक्रम हो जा रहा है। सरकार 2020 के शिक्षा नीति के तहत ये घोषणा हो गई, लिखित रिपोर्ट आ गई कि चाहे सरकारी स्कूल हो, चाहे प्राइवेट स्कूल हो, चाहे सीबीएसई के हो, चाहे कोई, अब 3 भाषा के पढ़ाई हो, जकरा में मातृभाषा एगो निश्चित रूप में रह। तो हमने अब मगही ओकरा में ठाठ से रख सके, जकरा से अब मगही लोग के विकास हो। हमने चौपाल यही लगा रही है। चौपाल लगावे के पीछे कारण यही है कि अब जनगणना में मगही जरूर लिखवावा, ताकि हमने वहाँ पहुँच जाए। एकरा लागी जितना मगध के शिक्षक हथिन, राजेंद्र भाई सुधाकर जी या एने विश्वजीत अलबेला हथिन, जे पूरा विश्व के जितले हथिन, एने विद्यार्थी जे हथिन, जे जे लोग टीचर हो, ठीक है, सब भी हथिन। हाँ, जितना लोग हथिन उनका से हमारा आग्रह है कि अपने और अपन दोस्त के भी कहथिन कि भाई मगध क्षेत्र हो, एकरा में मातृभाषा भरल जाए। जब मगध के जितना प्राइमरी शिक्षक लोग हथिन अगर वो जाग गेलन तो मगही के कल्याण निश्चित है। ये वही लोग के जगावे के ज्यादा जरूरत है। आम जनता जो है कि ना, उनका तो जो कह देता ना वही समझ जाता। आज जो ढेर आदमी है सब मगध में, मगध के मतलब हुआ है कि मगध हम ये महान है, यहाँ छल कपट न है। इतना लोग सीधा साधा मगध के लोग हाथ कि आज जो कोई आ जाए तो उनका संस्कार से रात में रखे है, खियावे है, पियावे है, ले जाए। भले रात में वो रहा हाथ आ कहा कि बाबू लोटा पानी रख दो, लोटा में पानी रख दो, हम पानी पियही। भले रात में उठा तो लोटा लेकर भाग जात भाग जात, लेकिन तैयो मगध के लोग उनका रखा हाथ रखा। ये मगध के संस्कार है, मगध के ये संस्कार है। अपन आज देखो ये सच्चे कहलन कि बड़ी चीज हमने के लुप्त हो रहा है। देखो भोर जब 4 बजे हले कि ना, तब प्राती शुरू हो जाले। अब प्राती शुरू हो जाले कि ना, तब लोग जान जाल कि भोर हो गए। सिखावे के जरूरत नहीं है। आज हमने भागे थी कहाँ पैसा के पीछे, कार अपने के हो जाए थे, घर में 2 चकवा छोड़ के 4 चकवा कार हो जाए थे, लेकिन संस्कारे गायब हो जाए थे। अगर संस्कार बचावेला है तो संस्कार तब ही बचत जब हमने के भाषा रहा, हमने के भाषा में संस्कार है। इतना बढ़िया भाषा दूसरा में न है। कोई के औकात नहीं कि बता देता अंग्रेजी में कि छछनित के अंग्रेजी कुछ हुआ है। हमर ससुर 1940 के मैट्रिक पास हथिन। उनका ही तिलक रहे तो 2-4 गो प्रोफेसर पूरा ढीप ढाप करके बोली हथिन। तो कहते काहे बाबू कौन क्लास में पढ़ल है? तो कि हम एम ए पास है, इकोनॉमिक्स है, अंग्रेजी कहा कि अंग्रेजी से। कहते कि बाबू हम भर छाती पानी में ठाढ़ी, ट्रांसलेट इनटू इंग्लिश। उनकर होशे उड़ गए। हम जाली तो उनका से डरे ही डराइत रहली, आ बढ़िया से बोलल ही लेल कि हलथिन तो मैट्रिक के, लेकिन बड़ काबिल हलथिन, पूरा कमाइनी याद के हलथिन, पूरा कमाइनी। लेकिन हमर राम पारिख बाबू से उनका विशेष जान पहचान हलै, हम जब जाए तो बड़ मान सम्मान मिलल हमरा। तो ऐसा ऐसा संस्कार मगध में है, वो संस्कार के जरूरत है। बड़का ला, छोटका ला, मंझला ला, सब ला भाषा में है सब, है ना। चलू ना अपने खाए, बस चला कभी हो, सब चीज़ें मिली थे। आज मगध पर बहुत सर्च हुई थी। अभी CMC Vellore के इंग्लिश डिपार्टमेंट के एक प्रोफेसर है, उनका शोध हो रहा है, दिल्ली में हो रहा है, बंगलोर में हो रहा है, बड़का बड़का इंस्टीट्यूट बना के ये हो रहा है। हम एक बार गेली दिल्ली हिंदी बुक संसार में, वहाँ किताब सब भेज देवल गेल, रीजनल लैंग्वेज पर बहुत काम होते है। अब बहुत किताब के खोज हो रहा है, किताब ढेर मिल न रहा है, लेकिन मगध क्षेत्र में हरेक साहित्य के हरेक विधा पर बहुत बेहतरीन ढंग से कहानी, कविता हरेक विधा पर लिखा रहा है। एक बात और कह दो चाहे थी कि सभे मगहिया जो हमने कुंभकर्णी में हूँ जाग जाओ। अब जनगणना में निश्चित रूप से अपन मातृभाषा के दर्ज कराएं। भारतीय संविधान के अष्टम सूची में अगर शामिल हो जाए कि ना, तो बड़ फायदा है। फायदा तो इतना है कि हर जगह अपने के